प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्रात् पवित्रम् भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभिलनान्दं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियाद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जय श्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमच्चक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषं समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनूमन्तमीळे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्दन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताभिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडा महोत्पातपीडा महारोगपीडा महातीव्रपीडा हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपीश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्यनाथोग्रदीप्ताः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विनाभुस्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्काविशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनीन्द्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्गः रमानाथ रामः क्षमानाथ रामो ह्यशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षाद्धनूमन्त्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञानते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरश्रेष्ठ शम्भो नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परीभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं
हनूमद्भुजङ्गं प्रयातं प्रभाते प्रदोषीपि वाचार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्नाश्रितोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति।